तो एक बार जयकारा बोलथन, बोल राजा गुरु बालक दास की जय। दोनों हाथ में ताली बजा के जयकारा लगाना है। बोल बाबा गुरु घासीदास की जय हो। आधा झन के चेत कहाँ गे हे? तो बाबा जी के कथा वाचन में, गीत में ध्यान लगा के सुनना है। घर के बात ला घर में भुला जाओ, जब यहाँ आए हो ना तो गुरु बाबा के कथा में मन लगाना है, भजन में मन लगाना है। सही बात है भैया। बोल बाबा साहेब अमरदास साहेब की जय हो। तो गुरु अमृतवाणी, हमर कार्यक्रम के नाम है गुरु अमृतवाणी। गुरु ए संसार ला का अमृतवाणी रसपान करिस, एला आप मन सुनहु गुनहु। हे दुनिया में अमर हे संगी ओकर गा कहानी, सुनव गा भैया सुनव दीदी, मोर गुरु के अमृतवाणी। ए दुनिया में अमर हे भैया मोर बाबा के कहानी, सुनव गा भैया सुनव दीदी, मोर गुरु के अमृतवाणी। ध्यान लगा के सुनना है। हे दुनिया में अमर हे संगी ओकर गा कहानी, ए दुनिया में अमर हे भैया ओकर गा कहानी। सुन लव, सुन लव, सुन लव गा गुरु के अमृतवाणी। सुन लव, सुन लव, सुन लव जी गुरु के अमृतवाणी। ए दुनिया में अमर हे भैया ओकर गा कहानी। ए दुनिया में अमर हे संगी ओकर गा कहानी। सुन ला, सुन ला, सुन ला गा गुरु के अमृतवाणी। सुन ला, सुन ला, सुन ला जी गुरु के अमृतवाणी। गुरु अमृतवाणी, गुरु अमृतवाणी, गुरु अमृतवाणी, गुरु अमृतवाणी। छोटे छोटे लइका गा भैया तुंहर गाँव में आए हन। तुंहर गाँव में आए हन भैया, तुंहर गाँव में आए हन। गुरु बाबा के चरण में भैया जुरमिल माथ नवाए हन। जुरमिल माथ नवाए हन भैया, जुरमिल माथ नवाए हन। छोटे छोटे लइका गा भैया तुंहर गाँव में आए हन। तुंहर गाँव में आए हन भैया, तुंहर गाँव में आए हन। गुरु बाबा के चरण में दीदी जुरमिल माथ नवाए हन। जुरमिल माथ नवाए हन भैया, जुरमिल माथ नवाए हन। जइसे बनही तइसे गाबो, जइसे बनही तइसे गाबो बाबा के अमर कहानी। सुन ला, सुन ला, सुन ला जी गुरु के अमृतवाणी। सुन ला, सुन ला, सुन ला जी गुरु के अमृतवाणी। गुरु अमृतवाणी, गुरु अमृतवाणी, गुरु अमृतवाणी, गुरु अमृतवाणी। अतका अर्जी सुन लव भैया अपन ये मेहमान के। अपन ये मेहमान के भैया, अपन ये मेहमान के। भूलिया चुकला क्षमा करहु अपन लइका जान के। अपन लइका जान के दीदी, अपन लइका जान के। मत गा अरजी सुन लो भैया, अपन ये मेहमान के। अपन ये मेहमान के भैया, अपन ये मेहमान के। भूलियो चुक ला क्षमा करहू, अपन लइका जान के। अपन लइका जान के भैया, अपन लइका जान के। भाव भजन ला जानन नहीं। भाव भजन ला जानन नहीं, हवन निचट अडानी। गुरु अमृत वाणी, गुरु अमृत वाणी, गुरु अमृत वाणी, गुरु अमृत वाणी। चार दिन के ये जिनगानी जप ले गा सतनाम। चार दिन के तोर जिनगानी जप ले गा सतनाम। जप ले गा सतनाम, जप ले गा सतनाम। बन जाही मोर संतो भाई तोर बिगड़े काम। तोर बिगड़े काम, तोर बिगड़े काम। चार दिन के ये जिनगानी, चार दिन के ये जिनगानी झन कर तैं नादानी। सुनला, सुनला, सुनला गा गुरु के अमृत वाणी। ए दुनिया में अमर हे संगी ओकर गा कहानी। ए दुनिया में अमर हे भैया बाबा के कहानी। सुनला, सुनला जी गुरु के अमृत वाणी। सुनला, सुनला, सुनला गा गुरु के अमृत वाणी। गुरु अमृत वाणी, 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 गुरु अमृत वाणी। परम पूज्य बाबा गुरु घासीदास की जय, संत समाज की जय। अब आओ आदरणीय माता बहिनी लइका सियान बाबा जी के कथा प्रसंग में बढ़बो। गाना अच्छा नहीं लगिस दाई दीदी हो? नहीं, गाना यदि अच्छा लगथे त ताली बजा के आशीर्वाद दे करा, अउ नहीं लगे त मत बजाए करा। नहीं लगे ना रे भैया। तो आप मन ला सीखना हे, काबर पहली साल हे कुर्रे जी, एक गाँव में गुरु ग्रंथ होवत हे, तो हमर संत माता मन ला, संत समाज ला समझाए लगही, बताए लगही, सिखाए लगही। सही बात हे। तो एक बार जयकारा लगा के ताली बजाथन। बोल माता अमरावती की जय, सफरा माता की जय, प्रतापपुरी माता की जय हो, सोहत्रा माता की जय। एतिक हमर माता मन कहाथे, एतिक के मन चुप बैठे हे। धीरे धीरे सीखी जी, धीरे धीरे। ले आवा। लेकिन रे, ओए। बहुत गुठियात रे, चुप रहा। हाँ। बाबा जी के कथा सुनाए बर बोले हे मोला। हाँ जी। हमन कथा बिना गाना नहीं गावन। सही बात। तो बाबा जी, हाँ, बैराग धारण करिस जब, मोह माया ला छोड़ के, जब सतनाम में ध्यान लगा के घर द्वार ला छोड़ के चल दिस। अच्छा, अच्छा। अउ काबर गिस, कैसे गिस, का करिस? हाँ। ये कथा ला आप मन ला बतावत हंव, आदरणीय संत समाज, दाई ददा भाई बहिनी हो। एला ध्यान लगा के सुनहू दाई हो। तो पंडित जी, हाँ जी। संत जी हमर एक ग्रंथ में लिखे हे, कैसे? दोहा चौपाई के माध्यम से, ओला आप मन ला बतावत हंव। हाँ। सतनाम सुमरे दिन राती, किस विधि होई यह तन घाती। बंद किहो पुनि 10 दरवाजा, बाहर नहीं सुनि परत आवाजा। आदरणीय संत समाज, हाँ जी। जब बाबा जी ध्यान में बैठ जथे, अच्छा, अच्छा। आत्मसात करथे कि मानव समाज के देखथे, चारों तरफ हाहाकार मचे हे। हाँ, हाँ। बाबा जी से अंग्रेज शासन उस समय। हाँ। चारों डहार छुआछूत, ऊंच नीच के भेदभाव। सही बात। बाबा जी बचपन में देखय। हाँ। बड़े जाति के आदमी छोटे जाति दबावय। हाँ, हाँ। बाबा जी देखय। हाँ। ये मन ला ज्ञान बताय लगही। कैसे? ऊंच नीच, छुआछूत, छोटे बड़े, जाति पाति के भेदभाव, ये चारों तरफ संसार में व्याप्त रहिसे। जब बाबा जी रिहिस ते समय। तब बाबा जी को टाइम ज्ञान भजन नहीं गावत रहिन का? तो बाबा जी सतनाम ला दिन रात सुमरय। कैसे? कि कब सतनाम पिता मोला ज्ञान बता दे, मानव समाज जो बिखरे समाज ला ज्ञान बता के एकता के, सुनता के डोरी में बांध सकंव। ऐसे बाबा जी बचपन से प्रण ठानत रहिसे। तो कैसे सुनता के डोरी में बांधा, कैसे ज्ञान? अब ओकर बाबा मेदिनी दास बहुत बड़े पंडित रहिसे, हाँ। आयुर्वेदाचार्य रहिसे। अच्छा। जो जंगल के जड़ी बूटी ले ला के हर बीमारी के इलाज करे। अच्छा। जेला बाबा जी बचपन में देखत रहय, जतना भी गिरधपुरी के नर नारी मन महंगू के घर में आवय कि बाबा हमला ऐसे लागत बता देते गा। हाँ। बाबा जी आयुर्वेदाचार्य रहिसे, योग पुरुष रहिसे, जी। जे समाज ला एकता, समता के डोरी में आज बांध के ये संसार में सतनाम के नाम ला ऊंचा कर दिस। हाँ। तन पुरजा शिथिल सब होई, सुध बुध घाट घटे नहीं सोई। बाबा जी सुघर आँखी ला मूंद के, हाँ। काबर कि घर में का नहीं हो सके, चेतना शक्ति एकाग्र नहीं हो सके। हाँ जी। घर में घर परिवार ला छोड़ के अपना जंगल में जी का एकांत बैठ के बाबा जी ह हाँ। अपन मन ला सतनाम में ध्यान लगा दिस। अच्छा, अच्छा। कि मोला ज्ञान मिलही त मैं ज्ञान ला संसार ला बता दूं। कैसे ज्ञान बतावत हे पंडित तो बाबा जी आज ये मनखे मनखे ला कैसे बताहे किंदरे भैया? बता ना। मानव मानव को एक बताया बाबा ने। क्या बात है। सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। आज संपूर्ण मानव समाज ला ज्ञान के एकता के डोरी में बांधिस। हाँ भैया। ओकर ज्ञान ला देख के सब नर नारी माता पिता मन ज्ञान गावय, बखान कैसे करे। गावत हे भैया? मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। बाबा ने, मेरे बाबा ने, मेरे बाबा ने। बाबा ने, मेरे बाबा ने, मेरे बाबा ने। बाबा ने, मेरे बाबा ने, गुरु बाबा ने। बाबा ने, गुरु बाबा ने, गुरु बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। चारों तरफ फैला हुआ था छुआछूत का जाल। चारों तरफ फैला हुआ था छुआछूत का जाल। नहीं चला मेरे बाबा के आगे किसी का भी चाल। नहीं चला मेरे बाबा के आगे किसी का भी चाल। बात। चारों तरफ फैला हुआ था छुआछूत का जाल। छुआछूत का जाल, छुआछूत का जाल। नहीं चला मेरे बाबा के आगे किसी का भी चाल। किसी का भी चाल, किसी का भी चाल। सत्य नाम का पाठ पढ़ाया बाबा ने, सत्य नाम का पाठ पढ़ाया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। जय गुरु। मेरे बाबा ने बताया सत्य वचन ही बोल, मेरे बाबा ने बताया सत्य वचन ही बोल। यह मानव जीवन पाए हो तुम सबसे अनमोल, तुम सबसे अनमोल। मेरे बाबा ने बताया सत्य वचन ही बोल। सत्य वचन ही बोल, सत्य वचन ही बोल। यह मानव जीवन पाए हो तुम सबसे अनमोल। तुम सबसे अनमोल, तुम सबसे अनमोल। गिरे परे को गले लगाया बाबा ने, गिरे परे को गले लगाया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मेरे बाबा ने बताया दारू गांजा मत पियो। मेरे बाबा ने बताया दारू गांजा मत पियो। सुमता समता में ये सज्जन, तुम सब जियो, तुम सब जियो। सही बात है भैया। मेरे बाबा ने बताया दारू मत पियो। समता एकता बांध के संतो ध्यान लगा के जियो। ध्यान लगा के जियो, ध्यान लगा के जियो। सत्य नाम का जोत जलाया बाबा ने, सत्य नाम का जोत जलाया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। बाबा ने, मेरे बाबा ने, मेरे बाबा ने। बाबा ने, मेरे बाबा ने, गुरु बाबा ने। बाबा ने, मेरे बाबा ने, गुरु बाबा ने। बाबा ने, मेरे बाबा ने, मेरे बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। मानव मानव को एक बताया बाबा ने, सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने। सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने, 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 सत्य धर्म का पाठ पढ़ाया बाबा ने।